जाए तैयार आ गइल बा बाघवा के गाना। यानी कि आ रहल बा गाना बाघवा के करेजा। गनवे के नाम बा करेजा। काहे से कि पावर स्टार बहुत दिन के बाद लेके आ रहल बड़न गाना करेजा। खातिर हो जाए के बाद तैयार। काहे से कि बहुत ही बड़ा बहुत ही धमाका होखे वाला बा। इ गाना करेजा आवता कबे आवता कौना चैनल से आवता कि नइखे आवत आ केकरा साथे आवता वो पूरा रोग पूरा डिटेल में वीडियो आज ही हम बताए वाला बानी। काहे से कि पावर स्टार यानी कि अभी अपना फिल्म के लेके और थोड़ा कुछ अपना चुनाव माहौल के लेके थोड़ा कुछ ज़्यादा ही बिजी हो गइल बाड़े। तो इ गाना के अगर बता देतनी भैया कि करेजा जौन गाना बा ये गाना में काम के कइल बानी देखे के में तो आवता कि खुशी ककर यानी खुशी ककर एमे गइले बाड़ी। गाना कहाँ से आ रहल बा भैया फुल अगर वीडियो ना देखब लोग तो कैसे मालूम चले कि गाना आखिर आवत बा कहाँ से आ कौना चैनल से आवता आ कहिया आ कब ना दिन के आवता इ गाना। तो फुल वीडियो देखे खातिर और पावर स्टार के जितना भी फैन हो लोग तो सच्चाई अपडेट देखे खातिर पावर भैया एक बार पावर स्टार कमेंट में जरूर लिखो कोई ताकि मालूम चले कि पावर स्टार के आखिर देखे वाला कितना भाई लोग अभी भी बा। लेकिन पावर स्टार कहल बा खिसा कि पावर पावर भैया कहले कि पावर एजे ले शुरू बा एजे रही एजे से खत्म मतलब कि एजे से पावर खत्म ना होई। पावर जब एजे ले शुरू भइल बा तो एजे खत्म है दूसरा में पावर बा कहाँ रे। तो एक बात बता देते नहीं भैया कि इ गाना जौन बा करेजा करेजा नहीं कि बहुत बड़ा लेवल के वीडियो बन रहल बा का बन रहल बा कि आ रहल बा कि इ पूरा बता देते पूरा अपडेट ऐसा कोनो अपडेट नहीं के कि पावर स्टार के गाना इ रौरा लोग के बीच में आ रहल बा। काहे कि पावर स्टार के गाना इ करेजा जौन बा अभी नइखे आवत काहे नइखे आवत वो बता देते कौन गाना आवता उ लोग पूरा डिटेल में बताई। काहे से कि पावर स्टार अभी थोड़ा बिजी बड़े इ थोड़ा हमरा लागल ह कि फेक पोस्टर टाइप के। काहे से कि ना पावर स्टार ये गाना का कुछ कइले बाने पोस्ट ना कोई कइले बा। तो ये से हम बता देते पावर स्टार के गाना इ जो पोस्टर इ बनावल गइल बा जे बनइले बा इ फेक पोस्टर बाटे इ गाना नइखे होत लोग के बीच में। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलते हैं ताकि वीडियो पे सच्चाई लोग जाने के मिलल। तो फुल आवाज करके तो भैया बहुत बहुत धन्यवाद लोग के यहाँ तक अगर वीडियो देख लो कब जाता एक बार पावर स्टार कमेंट में जरूर लिख।